न्यूज़ 36 के जम्मो देखइया दर्शक मन ला नीरज के जय जोहार। स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। रायगढ़ म वइसे तो बहुत कलाकार मन शूटिंग बर जावत रहिथे, काबर के इहाँ के जउन नजारा हे, तेन ह बहुत ही अच्छा हे। एक एल्बम मया होगे के शूटिंग के दौरान कुछ कलाकार मन न्यूज़ 36 ले खास बातचीत करिस अउ अपन एल्बम के बारे म न्यूज़ 36 ले शेयर करिस। अभी सारंगढ़ के बस स्टेशन में कुछ शूटिंग छत्तीसगढ़ी के गाना के लेकर चलत रहिस हे, जेमे हमर यूट्यूबर भी आहे एक ठो नरेंद्र सरकार, जो आज कॉमेडी में बहुत ही नाम कमाइस हे। आवा ओकर से बात करी कि का कुछ है, जानकारी ली ओकर से। त संगवारी मन राम राम, जय जोहार। त संगवारी हमन के यूट्यूब चैनल है सीजी ग्यारा किंग, अउ हमन आ रहे हैं सारंगढ़, जेमा मया होगे एक सीजी एल्बम हमन शूटिंग करेन, जैसे कल से करत रहेन, अउ आज हमन के कंप्लीट होइस हे, जेमा सब भाई मन हावय, अउ ए अनिल किलर, अउ भाई भोला भाई, सब अपन अपन परिचय देवा भाई, मैं दहा त फिर गड़बड़ा जी, अपन भैया से बात करवाओ भैया से। हम एक ठा गाना आथे रंग दे क्रिएशन चैनल में, प्यार होगे करके, जो कॉमेडी और रोमांस से भरपूर है, जेमा हमर कॉमेडी किंग के नाम से जाना था हमर नरेंद्र भाई और अनिल किलर भाई मन ला कास्टिंग करे हैं। गाना एकदम जोरदार है, पूरा धुआंधार, आप मस्त मजा आ जाही। स्टार कास्टिंग के बात करी तो कौन कौन है ओमे? स्टार कास्टिंग में हमर नरेंद्र सरकार भाई और अनिल किलर भाई, और एक्ट्रेस में दे मन झूमे के फेमस एक्ट्रेस अंजलि जी। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरों आप मन के अपन अंजलि फाल्गुनी ठाकुर। ये हमर चैनल में मन झूमे एक गाना आए रहिस हे, जो आप मन के इतना ज्यादा प्यार मिलिस हे, दुलार मिलिस हे, सपोर्ट करे हो। उसने एक अउ गाना आवत हे, ओला भी बहुत ज्यादा प्यार दो। तो आज सारंगढ़ में आप मन के शूटिंग चलिस, तो का कुछ फील होइस, यहाँ के जनता मन के का प्यार मिलिस आप मन? यहाँ जब भी मैं शूट पे आथों, मोला बहुत ज्यादा प्यार मिलथे, बहुत सपोर्ट करथे यहाँ के मन। आगे कुछ का इरादा है कि कैसे में अपन आगे कुछ सोचा है? जी, मैं आगे भी काम करत हूँ। अभी दो तेलुगु मूवी करे हूँ और बाकी छत्तीसगढ़ी पिक्चर हवे मोर। अपन बात करी अभी छत्तीसगढ़ी के जो हंसाने वाला सबसे ज्यादा बेस्ट, अगर हंसाने वाला की अगर बात करी तो नरेंद्र जी से। नरेंद्र जी ले पूछबो कि का कुछ ओला नजर आइस हमर सारंगढ़ में खास। सारंगढ़ तो दिल सबके पास है और दिलदार भी यही है। जैसे सब मिलथे, नान नान बच्चा मन बोलत रहिस कि भाई तोला मतलब बात मतलब खोल खोल के देखिस कि सही, हाँ, सही में आयस कि नहीं आके। तो फिर रहिस भाई मन मिलिस, सेल्फी मिलिस, बढ़िया। यहाँ भी बहुत आदमी है जे मन जानथे, ओमन भी दूर दूर में खड़े हैं, तो बहुत अच्छा लगा। बात करी यहाँ, सबसे बड़ी बात यहाँ के, जैसे आप मन ला कुछ पता रहिस कि मैं कॉमेडी किंग में आहां तो पूरा छत्तीसगढ़ में मोर वीडियो चलही करके? नहीं रहिस, लेकिन मतलब उतना नहीं रहिस हे। काबर हमन स्टार्ट कर रहे हैं, कोई पता नहीं रहे। करत करत जब जाथे ना तो ओला एक्सपीरियंस होथे, उसने मन के होइस। फिर धीरे धीरे सब अब जाने लगिस, ओकर बाद में काम वो अच्छा से चलत गिस, चलत गिस, और अभी भी चलत है, अब आगे भी चलत रही। जैसे आप मन कॉमेडी किंग में रहा तो आप मन ला गाना शूटिंग के लिए गाना वाना में भी मन ह लगथे का आप मन? नहीं, मन तो लगथे, काबर कि कॉमेडी से पहली मैं अपन गाना लिखत रहे हूँ, वो गाना कुछ अभी नहीं, लेकिन आही, समय में आही वो हा। अभी वो तैयारी चलत अच्छा खासा, जेमा वो हा थोड़ा अपन समय में आही वो हा। अच्छा, नरेंद्र जी की तो बात कभू खत्म नहीं होय, तो हमन अब बात करबो एक दिन स्पेशल एकर इंटरव्यू घलो लेबो। तो अभी हमन सारंगढ़ से न्यूज़ 36 से दिनेश जायसवाल, सारंगढ़, छत्तीसगढ़।